श्री गोवर्धन पर्वत भी ভিডিও কলে এই যে দেখবি ভিডিও কলে বিল্ডিং पर দাঁড়ায় আছিস নৌকো যাচ্ছে যে নগর बरसाने के मोर बोले श्री राधा राधा श्री राधा राधा श्री राधा राधा ও যে নবদ্বীপের বিল্ডিংয়ের পাশে श्याम सुंदर की बंसी बोले श्री राधा राधा यमुना जी की लहरें बोले श्री राधा राधा আছে আশেপাশে श्री राधा राधा श्री राधा राधा श्री राधा राधा श्री राधा राधा ও মন্দিরটা আসে একদম কাছে আসে এটা এই নে মাঝখানে হাত দিবি ও দেখ কাছে আসে কই মন্দির তো দেখা এই যে।